बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दुरूद व सलाम की मकबूल बाबरकत व नादिर किताब अत्तफ़क्कुर वल इतिबार फ़ी फ़ज़्ल अस्सलाति वस्सलाम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अन-नबीय्यिल मुख्तार के सीगा नंबर 1101 ता सीगा नंबर 1200 तक की क़िराअत का शर्फ़ हासिल करते हैं। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अददल कवाकिब अस्सय्यारति वल मुतअल्लिक़ात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़िल अर्दि वस्समावाति। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़िल अर्दि मिनन नबाति। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़िश शजरि मिन वरक़ात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़िल क़ुरआन मिनल हुरूफ़ वल आयात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अददल हुबूब वस्समरात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़िल अतवारिल आलियात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़िल लुजादिल गामिरात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़िल जिबालिश शामिख़ात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़िल बुहूरिज़ ज़ाख़िरात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद फ़िल बिहारित तामिसात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अददल हयवान व मा लहा मिनस सुकून वल हरक़ात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अददल खलाइक़ व मा लहा मिनन नुफूस वल लहज़ात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा मर्रत बिहिस सुनून वश्शुहूर वस्साआत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा मर्र बिहिज़ ज़मान वल औक़ात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़िल अकवान वल जिहाद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अददत ताइईन वल उसात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अददर रामीन लिल जमरात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अददर रिमाल वल हसयात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अददल इज़ामिर रुफ़ात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अददिल अजसादिल बालियात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुजीब बिहा दाअवतना या मुजीबद दाअवात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुनक़िज़ुना बिहा मिनल गफ़लात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुनब्बिहुना बिही मिनल गमरात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा मिनल आफ़ात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा मिन जमीइल फ़ितनात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना
व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा मिन जमील आहात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तहफ़ज़ुना बिहा मिन तुरादिफ़िल मुसीबात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुसब्बितुना बिहा अला कलिमतिल ईमान इंदल वफ़ात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तरहमु बिहा इज़ामी अल बालियात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन नदख़िरुहा लियौमिल मीक़ात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुअद्दी बिहा मा अलैया मिनल मज़ालिम वत्तबिआत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन नजिदुहा इज़ा सकनतिल अस्वात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुदिल्लु बिहा हैरतना इज़ा क़ल्लल इल्तिफ़ात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तस्तुरु बिहा फ़ज़ाइहना इज़ा बरज़तिल फ़दीहात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तग़फ़िरु बिहा ख़तायाना इज़ा ज़हरत लिख़तीआत। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तरहमु बिहल मुस्लिमीन वल मुस्लिमात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लाहुम्मा वर्ज़ अनिल मुअमिनीन वल मुअमिनात अल अहयाइ मिनहुम वल अमवात। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अस्सलुक अल्लाहुम्मा या मन तनज़्ज़ह फ़ी मुल्किही अनिश शरीक वल मुदब्बिर वल मुनाज़िअ। अस्सलुक अल्लाहुम्मा अन्न मा दूनक हवादिसु मस्नूआतुम व अंतल सानिउ। अस्सलुक अल्लाहुम्मा बिसिर्रिका व बिहाइका व नूरिका साते। अस्सलुक अल्लाहुम्मा बिजूदिका व करमिका व फ़ज़लिकल वासिअ। अस्सलुक अल्लाहुम्मा अन तुसल्लिया अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तुअतिक़ु बिहा रक़ाबना मिन अज़ाबिकल वाक़ि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल्लज़ी लौलाहु मा काना फ़िल अर्दि ताइउन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन साहिबिल बहाइ वन नूर साते। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन कान लिल्लाहि राग़िबन राहिबन मुख़ादिअन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन कान लिल्लाहि ज़ाकिरन व साजिदन व राकिअन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन कान ख़ाइफ़न व बाक़ियन व ख़ाशिअन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन कान वाफ़ियन व सादिक़न व ताइअन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन कान ज़ाहिदन व राग़िबन व क़ानिअन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन कान ज़ाइअन व हाइज। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद कान मुसाफ़िरन व राजिअ। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मन कान ज़ामिअन व जाइअन व शाबिअन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़िस समाइ मिनन नुजूम वल लवामिअ।
اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما في الأرض من خفي وشائع. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما في الأرض من المصانع. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما في الأرض من الشرائع. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما في الأرض من الحيوان الراتع. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما في الأرض من ضر والمنافع. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما في الأرض من الودائع. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما في الأرض من شار وبائع. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما في الدهر من الصوائع. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد كل ناطق وسامع. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد سكان كل سماء إلى منتهى الصابع. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تمنعنا بها من عذابك الواقع. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تكون لنا بها مؤمنا وصامعا. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تكون لنا بها في أعلى الفردوس الرافع. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد اللهم وارض عن جملة أصحابه ومن كان له مطابع. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد. أسألك اللهم يا أول ويا آخر ويا ظاهر ويا باطن يا فاعل لما يريد. أسألك اللهم يا من تنزه عن التكييف والتشبيه والتحديد. أسألك اللهم بوجودك الذي لا يحول ولا يزول ولا يجوز عليه ما يجوز على العبيد. أسألك اللهم يا حاضر غير غائب يا من هو أقرب إلى عبده من حبل الوريد. أسألك اللهم بعزتك وباسمك العلي الأعلى القديم الأزلي المبدي المعيد. أسألك اللهم بأسمائك الحسنى ما علمت منها وما لم أعلم وباسمك العلي الولي الحميد. أسألك اللهم باسمك الدائم الباقي الحليم الوكيل الباعث الشهيد. أسألك اللهم إنك ليس بغائب فانتظرك ولا بعيد فاقصدك بل أنت قريب غير بعيد. أسألك اللهم باسمك بسم الله الرحمن الرحيم العزيز الكريم الهادي الرشيد. أسألك اللهم أن تصلي على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تحفظنا بها من عذاب الوعيد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي جاءنا ناصحا ورشيد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ملائكتك أهل التصبيح والتحميد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما أدركه حر الشمس وبرد الجليد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد الأحرار والعبيد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد أوراق الزيتون والجريد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما في القريب والبعيد.
اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد منافع الحديد وبأسه الشديد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد من لبس البالي والجديد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما أحاط به علمك في كل لحظة ألفا وتزيد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا مولانا محمد صلاة تحفظنا بها من الشيطان المريد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تحفظنا بها من كل جبار عنيد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تحفظنا بها من بأسك وعذابك الشديد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تكتبني بها عندك سعيدا وشهيد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تتوفانا بها على كلمة التوحيد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تحفظنا بها يوم يقول لجهنم هل امتلأت وتقول هل من مزيد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد. اللهم إني أسألك باسمك العليم الخبير الظاهر الباطن علي الرقيب. أسألك اللهم باسمك القوي المتين الكافي الحسيب. أسألك اللهم بأسمائك يا هن يا هن يا هن أنت هو الحاضر والسريع القريب. أسألك اللهم باسمك الوهاب الفتاح الرزاق السميع المجيب. أسألك اللهم أن تصلي على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تعتق بها رقابنا من حر اللهيب. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد نبيك ورسولك الطيب الطيب. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صاحب التاج والقديم. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صاحب النجيب. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد المطهر من كل دنس وعيب. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي اتخذه الله حبيب. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي هو أقرب إلى الله من كل قريب. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي هو لداء الذنوب الطبيب. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد الذي جعله الله إماما وخطيب. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما في البعيد والقريب. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد أهل الترغيب والترهيب. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد كل داع ونجيب. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد أهل الشباب والمشيب. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ماء السكيب. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد من كان في البلاد غريب. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد عدد ما أحاط به علمك والظاهر والمغيب. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تحفظنا بها وتجعلنا بها في جوار نبيك الحبيب. اللهم صل وسلم على سيدنا
व मौलाना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मद सलातन तुजीब बिहा दावतना इन्नका अस्समीउल मुजीब। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मद सलातन तुअतिक़ु बिहा रिक़ाबना मिन हर्रिल लहीब। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मद साहिबिल लिवाइ वल क़दीब।